तूंबा बाया अर मोती उगा। यार आपां करम फूट्योड़ा, मूंग बावां अर ऊंट गंठाळो उगे। हैं? उगे? उगणो ही है। चौमासा में बैटरी लियोड़ो और गायां लार दौड़े, खोपी, खोपी, खोपी। अरे थारी माँ बिदामा खा री है। बोले गायां तळे करड़ी है। अरे गायां क्यूं तळे भाई? थूं गायां ने तळे है। गायां आपणे कोनी तळे, थूं गायां ने तळे। बोले गायां रात का बिगाड़ घणो करे। अरे मैं कियो गौचर तो थूं दाबियोड़ो बैठो, बिगाड़ तो करी बापड़ी। हैं? गायां री गौचर तो थूं दबा ली, अब गायां कठे जावेली बाबा जी? कठे जाई गायां? खेतां में बड़ी। क्यूं गायां रो खेत तो गौचर, गौचर ने दाब ली, गायां तो बड़ी बाजी में। हाँ। तो थोड़ो विचार करे, माता बहनों निवेदन है, कुछ भी डाल देना, तोला 2 तोला वजन कोई। अमर ना हो जाए, चौराहे माथे मूर्ति लगाई देऊं, गजबण खेतां में चाली। हाँ, थोड़ो विचार कर लीजो। हैं? क्यूं देवे जकां ने भगवान देवे? ई चीज री पहचान जरूरी है। ई चीज की थोड़ी पहचान करो कि मैं गायां रो भगत हूँ, मैं तेजाजी रो भगत हूँ, मैं बीगाजी रो भगत हूँ। साहब, पहचान बिना आ जिंदगी यहीं जावेली। आगे कोई भाई हो, सुणजो मेरी बात, थोड़ी ध्यान से सुनना। जो बैठे हैं उनका ध्यान मेरी तरफ रखा। भाइयों, सुबह सुबह री टेम ढाणी में रहतो और ढाणी हूँ सीधो चल्यो गयो मेळा में। कठे गयो? मेळा में गयो। मेळा में सुबह सुबह दुकान देखी, फैंसी स्टोर। अब फैंसी स्टोर में दुकान में कांई मिले? काजळ, टीकी, आईब्रो, बे राता होठ करे जकां ने, काळा होठ करे जकां ने, काळी आंख्यां करे जकां ने। अब फैंसी स्टोर में तो वो ही सामान मिले, काजळ, टीकियां, नखपालिश, होठां लाली, रूंगता ऊंचा ऊंचा बांधे जकां ने। बे टाबरां ने डरावे जकां, काळा काळा आंख्यां करे जकां ने। वो भाई बड़्यो दुकान में, बोले, सामान कांई भाव रो है? बोले, ओ इत्ता को, इत्ता को, इत्ता को, इत्ता को, यूं करिया ने आगे देखे तो दुकान में साहब एक कांच लटके, कांच। दुकान में लटके कांच, यार कांच भाई के देख्योड़ो कोनी, क्यूं ढाणी में रहतो। कांच पुराने टेम में कांच हा कोनी, 1 मिनट दूंगा। कांच हा कोनी, क्यूं बूढ़िया रे टेम कांच कोनी हा, पाणी घालता तगारे में। भाई देखियो कांच में आपरो मुंडो, हेर वो मूछ रे दियो, हेर वो कांच में ही देवे। खुद रो मुंडो कांच में दिखे, आप फट देवे तो वो कांच आळो ही। ओ यूं करियो और कांच आळो ही। ओ यूं करियो और कांच आळो ही। यूं करियो और कांच आळो ही। विचार करियो रे बेटो, मारे जेड़ो जेड़ो बॉडीगार्ड, मारी फोटोकॉपी, मारे जेड़ो जेड़ो सिक्योरिटी। यार आपां ढाणी में रेवां एकला, नी वे तो ई बॉडीगार्ड ने। आपणी ढाणी में ले लो, रात बिरात है कोई चोर चपटो आवे तो एक हूँ दो, एक हूँ दो काम आवे। दुकान वाला ने पूछ्यो, भाई साहब, सुणिएगा, थोड़ा ध्यान इधर। दुकान वाला ने पूछ्यो, भाई साहब, ओ बॉडीगार्ड कित्ता में देवो? अब दुकान वाला ने तो कांच बेचणो, बीने कांई मतलब बॉडीगार्ड हूँ, बीने कांई लेणो देणो बॉडीगार्ड हूँ, बीने तो वो कांच बेचणो। बोले, कत्ता रुपया को बॉडीगार्ड? दुकान वालो कह्यो, 10 रुपया को। बोले कि कम ज्यादा? बोले, 8 रुपया। भाई साहब, 8 रुपया दे दिया, वो कांच खरीद लियो, ले आयो घरां, घरां लिया रख दियो मजूस में। मजूस तो जाणो ही हो, मोटोड़ो मोटोड़ो बक्सो, मजूस में रख दियो। कांई? बॉडीगार्ड। हो तो घणो ही कांच, पण खुद री फोटो देखी जण हमज गो बॉडीगार्ड। अबे साहब वो कांच रख दियो, थोड़ा ध्यान मेरी तरफ रखना, मजूस के दे दियो, ताळो लगा दियो, और सुबह शाम अगरबत्तियां। कुण के? बॉडीगार्ड के। कोई लड़ाई टंटो वे ना, काम में काढां, बाकी छो हुतो, छो हुतो मांय, छो हुतो मांय। साहब 10 दिन वेगा, अगरबत्ती रा गोचा घाल ताळा में, ओम जय जगदीश हरे। लुगाई मन में विचार करियो रे, बेटो दिन आंतिया बाद में ओ कदी जावे ही कोनी मांयने, ऊंदरो आई गयो तो टाण माथे चढ़े, एनो अंधारो पड़े जणे। ओ ताळा में अगरबत्तियां क्यों करे? इनो मतलब मजूस में कुछ न कुछ। लुगाई ने ठा पड़ी, मजूस में कुछ न कुछ मिस्टेक। अबे भाई तो गियो खेत, लारूं बाई लाई बा हळबाणी, हळबाणी तोड़ियो ताळो, ताळो तोड़ ढकणो करियो मजूस को ऊंचो, अर मजूस में पड़ियो काच, अन म्हारी बाई धर्म री बहन काच देख्योड़ी कोनी। काच ने देखियो ने काच में देखी खुद री फोटू। अर बाई केवे, रे बेटो दूजी लायो दूजी। अरे बेटो डबल ब्याव करियो। ई लुगाई ने तो राखे मजूस में हूती, अर मने करावे घर को, मैं कोनी करूं। म्हारी मम्मी ने बुलाऊं, म्हारा पापा ने बुलाऊं, कराऊं पंचायती। दूजोड़ी लुगाई ने तो राखे हूती ने मने करावे घर को काम। अबे साहब, दो लुगायां री बात वे तो घर में तो बिघन वे ही है। अठे तो मिस कॉल आय गयो तो रोजीना झट पाड़ ले। हैं? कोई मैसेज आय गयो, कोई फोन आय गयो कंपनी, आ कुण बोली? अरे कंपनी वाली है। अबे साहब, घर में वियो बिघन के दो लायो। अबे बाई तो वो मंगलसूत्र बोरियो टांग दियो खूंटी में, अर माथा रा बाळ खोल परी ने हट करियो बकराळ, आंख्यां रा काजळ चोपड़ परो काळका। अर आई गेट माथे। ओ भाई आयो खेतूं। अरे ये कीकर बैठी है? रोटी कुण बणावेली? अरे काम करबा री टेम वी है, रोटी कुण बणावेली? बा बाई केवे रोटी बणाई बा मजूस में हूती जको। रोटी बणाई बा, शौक शौक सेकंड मैरिज। दूजी लायो बेटा, किने पूछ लायो? अबे साहब, घर में धणी लुगाई के आपस में F for fighting, B for boxing। अबे घर में वियो कोतक, अर भाई री माँ जिरी उम्र ही 95 साल की, पेट में आंत नी, मुंडे में दांत नी, डोकरी बूढ़ी बारला पाड़े कमरा में, कमरा में बैठी डोकरी। थोड़ो सुणो, थोड़ो सुणो, हेलो, झोलिया वाला भाई साहब, हाको मत करो। अरे भाई साहब, हालो मत करो, घणा हालो करो, रिपे पिकेट दो मार्ग में। अबे साहब, ई डोकरी ने पतो चाल्यो, म्हारी बींदणी बेटा हूं लड़े। डोकरी हाथ में लाठी लियोड़ी। ए बेटा बींदणी, ए बेटा बींदणी, म्हारा बेटा हूं लड़ाई क्यों करे? बा बींदणी केवे, थारो बेटो दूजी लायो, दूजी। अरे तो दूजी कांई कोई पगरखियां री जोड़ी लायो कांई? दूजी कांई लायो, जूतियां लायो? अरे दूजी लुगाई लायो, लुगाई। अरे बेटा बींदणी, दूजी ल्यायो तो ल्यायो कणा, म्हारे तो पगां कोनी लगाई। दूजी ल्यायो जणे राखे कठे? बोले मजूस में। अरे बेटो लुगाई लायो और मजूस में राखे? बोले हाँ। तो बेटा मने ही बता क्यां की ल्यायो? अबे साहब, बा तो बींदणी दौड़ी दौड़ी गिवी, मजूस मूं लाई 3 बाई 3 को काच, अर काच करियो डोकरी के। अर डोकरी साहब काच देख्योड़ी कोनी। डोकरी आपरो फोटो देखियो काच में अर कही, अरे बेटा, और लायो ही लायो, जणे 95 मॉडल कांई लायो। अरे बेटा, ल्यायो ही ल्यायो, जणे बूढ़ो टंटेर कांई ल्यायो। थने कोई 2018 में हाथ घालणो। ओ 94 मॉडल, ओ दो गंगाजल है, एक तो म्हारो ने एक ईरो। 1 लाख म्हारा लागी, 1 लाख ईंका लागी, पूरो गांव नुकती सकी जी में। तो साहब, देखणा सो भूलणा नहीं। संसार में लोग उल्टा काच बतावणिया, आज दुनिया में उल्टा काच बतावणिया और आपरी दुकान चलावणिया घणा है। खरी बात केवणिया, आपने 2 मिनट में भ्रमित करन आपरो बाटियो, एड़ा लोग घणा है, आपरी रोटी रे हेटे खीरा। ये बात है। बहुत बहुत धन्यवाद है श्री बेरासर गौशाला स्टाफ, 3100 रुपया गौ माता रा दिया, जोरदार तालियां बेरासर वालों के लिए। श्री नंद किशोर जी बिहानी सोनिया सर, 8100 रुपया गौ माता रा भेंट दिया, जोरदार तालियों से स्वागत माननीय नंद किशोर जी बिहानी। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की, बोलो श्री वीर तेजा जी महाराज की जय हो। अरे वाह, हाँ भाई, आ रियो है? समझ में तो आ रियो ना आपरे? आनंद भी आ रियो है? हाँ। हाँ सा? आनंद आ रियो। रस्ते में नागौर निकल्यो, लालगढ़ पहुंच्यो। आ रियो है, 4 वाली बस में आवेलो। और सेठ जी वाली बात है। गावणियो पूछ्यो, सेठ आनंद आयो? बोले के नी आयो। और जोर ऊं गायो, बोले सेठ आनंद आयो? बोले नी आयो। और जोर ऊं गायो, सेठ आनंद आयो? बोले नी आयो। सुबह 5 बज गई, गावणिया रो गळो सूज गयो, आनंद आयो, आनंद आयो, नी आयो। गावणियो और जोर ऊं गावे, और जोर ऊं गावे। सुबह 5 बजे ने बोले, आ मोटरसाइकिल किरी आई है? बोले, हाँ, अब आनंद आयो। गावणिया पूछे, कुण है? बोले, मारो छोरो अब आयो, इरो नाम आनंद है। कियो रोई लिया, मारो तो गळो सूज गयो। अच्छा, आ कैमरा वाला बैठ जाओ, दोनों बैठ जाओ। थे नी बैठो तो बैठावणी आवे। आं रे कन सब दवाई है। नेहरू जी। कुण करी मांग? नीचे बैठा था। नेहरू जी री किसी कविता मने तो कोनी आवे। नेहरू जी री कविता मैं तो को सुणी। नेहरू जी हा कुण, मने तो आ ई ठा कोनी। हैं? नेहरू जी की है तो पंडित जवाहरलाल नेहरू। नेहरू जी कोई कविता करी कोनी, बोलां कांई। बस आया टोपी लगाए भणकार की पर। अरे गांधी जी हाल रुलावे। खरनाल्या को धाम तेजाजी थारो, खरनाल्या को धाम। अरे प्यारो लागे वो तेजाजी, थाको खरनाल्या को धाम, को धाम। ए जी लागे वो तेजाजी, थाको खरनाल्या को धाम। ओ गौ माता की रक्षा कीनी, कीनो जगत में नाम, तेजाजी कीनो जग में नाम। ये जी दूर देश का आवे जातरी, बोले जय जयकार, प्यारो लागे वो तेजाजी, थाको खरनाल्या को धाम, को धाम। वीर तेजाजी महाराज की, बोलो गढ़ खरनाले धाम की। बहुत बहुत धन्यवाद। झोली में 13,500 की राशि आई है, एक बार तालियों से स्वागत। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तों का। 1100 रुपये जय भवानी ऑटो पार्ट्स माननीय भंवर सिंह जी राठौड़, 500 रुपये जोगाराम जी हीराराम जी माचरा, 500 रुपये ताराचंद जी पांड्या अमरसर और 1100 रुपये श्रीमान महावीर सिंह जी भीम सिंह जी राठौड़ अमरसर। बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तों का, बहुत बहुत साधुवाद। 100 रुपये सोहनलाल जी सन ऑफ हरकाराम जी मेघवाल, एक झाल चारा श्रीमान गणेशाराम जी माचरा, आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट। 500 रुपये गुणाराम जी सारण नोड़िया, 200 रुपये मोनिका जी सारण, 2100 रुपये राजू भाई सोनी कातर छोटी और 100 रुपये ईश्वर राम जी सारण नोड़िया, आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट दिए, बहुत बहुत धन्यवाद। 200 रुपये सुखाराम जी लुहार, 200 रुपये महेश जी पांड्या गजरूपदेसर, 100 रुपये बजरंगलाल जी सन ऑफ जालूराम जी सोकल कातर, 200 रुपये नरसिंह राम जी जगराम राम जी माचरा, आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट, बहुत बहुत धन्यवाद। सोनू सिंह जी राठौड़, आपकी ओर से जो इस कार्यक्रम में जो सेवाएं थी उसमें आपकी टैक्सी घूम रही थी, वो फ्री ऑफ चार्ज निःशुल्क सेवाएं दी। एक बार जोरदार तालियां सोनू सिंह जी के लिए। पूरी टैक्सी की सेवा आपने फ्री ऑफ चार्ज में दी है, बहुत बहुत धन्यवाद। भगवान एक री हजार वे आपरे, ऐसी सेवा देते रहे भगवान के दरबार में। धन्यवाद। एक महिमा खाटू के दरबार में।